नमस्ते, काय भक्ति टीवी की स्वागतम सुस्वागतम। ओम गम गणपतये नमः। गणपतये नमः।
पतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ
भक्तये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं
पतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ
మరిన్ని ఇంట్రెస్టింగ్ అండ్ ఇన్ఫర్మేటివ్ వీడియోస్తో మళ్ళీ మీ ముందుకు వస్తాను. మరి ఆ వీడియోస్ కొరకు మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసి డైలీ అప్డేట్స్ కోసం ప్రక్కనే ఉండే బెల్ సింబల్ని ప్రెస్ చేయండి.